सहिता यते मधुचरन्ति सिन्धवः रगुडो माधवेनः सन्धवो गदे मधुनक्तमधो कसो मधुमथपार्थिव भुङ्गदः मधुद्योरस्तु नापिता मधुभानो वनस्पते मधुमा सूर्या माधविर्गावो भवन्तु नमस्नान्ति सुनम् आत्मनीजलं समर्पयामि सकर्ष्णानं महा ये भी करना है अपाकुं रस्यम् उद्वयस्य कुं सूर्ये सन्ताकुं रगुडो अपाकुं रसम् उद्वयस्य कुं सूर्ये सन्ताकुं समाहितम् अपाकुं रसजो रसतम्बग्नमिव गृहीतो सिन्द्रायत्वा तिष्ठाग्रण मेघते यो निर्दाष्टवं महा भगवते शाम्ब शिवाय नमो नमः पंचामृत स्नानं महा पंचनद्याः सरस्वतीमपि यन्ति सस्रोतसः सरस्वती तु पंचदासो देशे भवसरिताः ओम महा ऊर्क च मे सुनिता च मे पयश्च मे रसश्च मे घृतं च मे मधु च मे संगिश्च मे सपितिश्च मे कृकिश्च मे विष्टिश्च मे चैत्रं च म औदिभित्यं च मे जगनेन कल्पन्तां महा भगवती शाम्ब शिवाय नमः गन्धोष्णानं वाकुं शुनते आकुंशो वृताम परुका परो गन्धस्ते सोम भवतो मदारसोच्युताः ॐ गन्धोष्णानं समर्पय गन्धस्वा विश्वावसो वृतातो विश्वस्य निष्ठाः यजमानस्य परिधीयस्य अग्निरिदीरिताः भगवते शाम्ब शिवाय नमो नमः शुद्ध स्नानीय आत्मजलं समर्पयामि शुद्धबालो मणिभालस्तास्मिन् श्रियता श्रियताक्षोर्णस्तीर्द्राय पशुपते कर्णाचाम्बा अवलितारो ग्रानभूरूपः पार्जन्यः शुद्धोष्णाञ्जलं समर्पयामि भगवते शाम्ब शिवाय नमो नमः मृत्युञ्जया नीलकण्ठामृते सर्वाय महादेवाय नमः।